हाँ तो चला आज हमनी खोरठा के वर्णमाला के बारे में पढ़ब। जे शुरू है वो है सबसे पहले स्वर वर्ण। जे देखब हमनी कि खोरठा में स्वर वर्ण 8 गो है वो है। जे है अ, आ, हर्षय, दीर्घय, हर्षौ, दुर्घौ, ए, ओ। अब ओकरा तुलना हिंदी के स्वर वर्ण से करबै तो हिंदी के स्वर वर्ण कुल 13 गो है वो है। जे है अ, आ, हर्षय, दीर्घय, हर्षौ, दुर्घौ, री, ए, आय, ओ, आओ, अंग, अह। ओकर बाद जे है से हमनी देखो ही प्राय कि खोरठा में लिखे घड़ी हिंदी के जे स्वर वर्ण है री है, ए है, औ है के खोरठा में जब लेखन करब तो दोसर ढंग से लिखल जा है, जकरा हमनी एक एक कर के हेठे देखब। जे है खोरठा के अय, जे हिंदी में अय लिखल जा है। जे दियो में फर्क की रकम है से देखबै। जे खोरठा में ऐनक ऐसन लिखल जा है और हिंदी में ऐनक ऐसन लिखल जा है। ओकर बाद खोरठा में पैसा ऐसे लिखल जा है तो हिंदी में पैसा ऐसे लिखल जा है। ओकर बाद वह रकम देखबै मैदा खोरठा में ऐसन लिखल जा है तो हिंदी में मैदा ऐसन लिखल जा है। ओकर बाद आगे देखब खोरठा के औ के जगह पर हिंदी के जे स्वर वर्ण औ है वो ऐसन लिखल जा है। जे हेठे फरिच करब जे देखा खोरठा के कौआ जे है ऐसन लिखल जा है, मकिन हिंदी में कौआ ऐसन लिखल जा है। ओकर बाद खोरठा में औजार ऐसन लिखल जा है तो हिंदी में औजार ऐसन लिखल जा है। ओकर बाद वह रकम है खोरठा के दौड़ ऐसन लिखल जा है तो हिंदी में दौड़ ऐसन लिखल जा है। ओकर बाद आगे देखब खोरठा के जे री है के जगह पर हिंदी के जे री है ये ऐसन लिखल जा है। ये दियो में फर्क कर ले ही से सामने देखा खोरठा में ऋण अगर ऐसन लिख ले ही तो हिंदी में ऋण ऐसन लिखल जा है। अगर यदि खोरठा में ऋतु ऐसन लिखल जा है तो हिंदी में ऋतु ऐसन लिखल जा है। संगे संग देखा खोरठा के ऋषि जे है से ऐसन लिखल जा है, ओकर बाद हिंदी के ऋषि ऐसन लिखल जा है। तो एकर बाद आगे जे है से हमने व्यंजन वर्ण के बारे में पढ़ब।